रायपुर म लगातार 3 दिन ले होवत बरसात के कारण कतको जगह म पानी भरे के बड़े समस्या आए हवे। निचली बस्ती के लोगन मन ल होवत हे सबले ज्यादा परेशानी। रायपुर में पिछला 3 से 4 दिन से लगातार झमाझम बारिश होवत हे। अभी तक के बुधवार शाम के जानकारी के अनुसार 40 मिलीमीटर वर्षा दर्ज हो चुके हे। एखर से शहर के कई प्रमुख मार्ग लबालब भर गए हे। वहां यातायात के भी व्यवस्था में काफी परेशानी के सामना करना पड़त हे। वहीं निचला बस्ती में जल भराव के समस्या ला भी लोग मन सामना करत हे। भारी बारिश से राहत अभी 2 से 3 दिन में मिले रहिस हे। ए दौरान अभी भी बारिश होए से तेलीबांधा, राजेंद्र नगर, ओवरब्रिज, रजबंधा मैदान, एकांत परिसर में गंदा नाला के पानी सड़क म आए से आवागमन काफी बाधित हो गए हे। वहीं निचली बस्ती के कॉलोनी में भी घर घर में पानी घुसे से लोगन मन के दैनिक जनजीवन काफी प्रभावित हुए हे, जेमा मुख्य रूप से करिश्मा अपार्टमेंट, वीवीआईपी विहार और तेलीबांधा के आसपास के कॉलोनी के लोगन मन के शिकायत हे कि वहां जल निकासी की व्यवस्था समुचित रूप से नहीं करे गए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।